नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ओ? बधिया, सब चंगे ओ? अज्ज थोह्ड़ी बरखा कोला राहत रेही, पेइयां हैन कनियां कनियां, लेकिन प्हाड़ें च शैल होई ऐ। हाड़ शाड़ अजें बी चढ़े दा ऐ। ते अस हाजर आं अपना प्रोग्राम लेइयै। रातीं दे बज्जी गे 9, ते तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। तुसें साढ़े दूए प्रोग्राम तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे 500 एपिसोड होने दी मते सारे लोकें बधाइयां दित्तियां, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। ते सज्जनो, सारें कोला पैह्लें दिक्खो हां इक फोटो एह्कड़ी, जेह्ड़ी तुस स्क्रीन पर दिक्खा दे ओ। एह् न अमर बलिदानी कुलदीप वर्मा, बिश्नाह दे रौह्ने आह्ले। श्री अमरनाथ अंदोलन जिसलै शुरू होआ 2008 च, अज्जै दे दिन परेड दे बिच इ'नें अपना बलिदान दित्ता। उत्थूं चिंगारी भड़की, फिर केई म्हीने चलेआ हा कम्म एह्। पूरा जम्मू इकजुट होआ, पूरा जम्मू। एह् जेह्ड़े अज्ज लोक गल्लां करदे ना, पीर पंचाल फलाना कीता, उसलै कुछ नहीं, उसलै सारे इकजुट होए। हर कम्युनिटी दे लोक किट्ठे होए, हर धर्म दे लोक किट्ठे होए, और सरकार दे खिलाफ इक आवाज निकली ही जम्मू दा कि साढ़ा हक इत्थै रख। अमरनाथ अंदोलन दे टाइम पर मते सारे लोकें कुर्बानियां बी दित्तियां। पुलिस फायरिंग च केई लोक इंजर्ड होए, गन चलाइयां गेइयां दूइयां, रबड़ गोलियां जेह्ड़ियां ओह् बक्खरियां, लाठी चार्ज, कर्फ्यू लग्गी गेआ, आर्मी लाने पेई, जगह जगह तारबंदी होई दी, लेकिन लोक तां बी निकलदे हे। शामी दे टाइम पर जनानियां बंदे सारे पूरे जलूस लेइयै निकलदे हे, भजन गांदे जंदे हे, हर धर्म दे लोक शामिल होंदे हे। उस टाइम पर पता लग्गेआ हा सरकार गी कि जम्मू इकजुट जिसलै होई जा ते फिर केह् करदा। ते अपना हक लैने आस्तै जम्मू आह्ले कुसै मौकै बी किट्ठे होई सकदे न, इस चीज दा ध्यान रक्खेओ। ते the news room 24 आवाज दी पूरी टीम दी बक्खी दा अमर बलिदानी कुलदीप वर्मा होरें गी शत शत नमन। एह् साढ़े उस टाइम दे हीरो हे, 2008 दे बिच परेड ग्राउंड दे बिच इ'नें अपना बलिदान दित्ता। ओह्दे बाद च एह् अंदोलन जेह्ड़ा फिर काफी लंबा चलेआ, फिर सरकार गी झुकने पेआ। हालांकि ओह्दे बाद च लब्भेआ कुछ नेईं लब्भेआ, ओह् गल्ल बक्खरी ऐ, ओह् फिर सियासत आई जंदी। और इस केह्ड़े अंदोलन दे उप्पर सरकार बनी, बंदे विधायक बनियै पुज्जे। अज्ज कु'न याद करा दा, नेईं करा दा, अस उस बक्खी बी निं जंदे, क्योंकि अस याद करा दे आं। अस हर साल अज्ज आह्ले दिन जेह्ड़ा इं'दा नांऽ लैने आं, जिसलै बी अस प्रोग्राम शुरू करने आं, इं'दे बारे च जरूर दस्सने आं, क्योंकि एह् ओह् लोक हे जि'नें अपना बलिदान देइयै इस अंदोलन च जान फूंकी ही और लोक किट्ठे होए हे। चलो साथियो, अग्गें चलने आं। पैह्लें खबरां दो सनाई लैचै, एह् बी इक खबर गै ही, इक होर सनाई लैचै तुसें कि महबूबा ते उमर साहब आखा दे न कि आतंक कन्नै लड़ना ते ठीक ऐ, पर जेह्ड़े दो लश्कर दे मिलिटेंट न जिंदे घर ढाए न, ओह् ठीक निं ऐ। कल इक अटैक होआ, इक पुलिस कर्मी जम्मू कश्मीर पुलिस दा, ओह् अमरनाथ यात्रा दी ड्यूटी पर हा, पिच्छुं इक आतंकी आंदा ऐ, क्लोज रेंज परा फायर करियै उसी शहीद करी ओड़दा ऐ। ओह्दे बाद च एक्शन लैता जंदा ऐ, ओवरग्राउंड वर्कर पकड़े जंदे न ते जि'नें शैल्टर देने आह्ले लोक न, जि'नें बी टैररिस्ट आखी सकदे ओ। ओह्दे बाद च दो लश्कर दे आतंकियें दे घर ढाए जंदे न। ओह्दे उप्पर गै साढ़े सीएम साहब ते एक्स सीएम साहब गी एह् अज्ज उं'दा बयान आया कि उं'दे घर नहीं तोड़ने चाहिदे। हून एह्दे पर तुस आपूं गै कुछ बोली सकदे ओ। ओह्दे बाद च उमर साहब ने अज्ज इक होर चीज बयान दित्ता ऐ कि सैंटर गौरमेंट गी स्टूडेंट्स कन्नै गल्ल करनी चाहिदी ऐ। अस एग्री आं बिल्कुल, स्टूडेंट्स कन्नै गल्ल होनी चाहिदी, जेह्ड़े प्रोटेस्ट करा दे, जेह्ड़े इक स्हेई मुद्दे आस्तै लड़ा दे। पेपर लीक, मंत्री गी इस्तीफा देना चाहिदा, स्टूडेंट्स कन्नै गल्ल होनी चाहिदी, लाठी चार्ज दी कड़ी निंदा होनी चाहिदी, जिनें लोकें बिना वजह स्टूडेंट्स गी कुट्टेआ उं'दे पर मामला दर्ज होना चाहिदा, और जिनें कुछ लोकें, शरारती तत्वें जेह्ड़े स्टूडेंट दे बिच शामिल हे, हथ्यार लेइयै जां नुकीले पत्थर लेइयै, जां ओह् लोक जेह्ड़े आखदे हे संसद उखाड़ देंगे, नेपाल बना देंगे, ओह् बी जेलें च जाने चाहिदे न, भाएं ओह् कोई बी होन। इक तरफा कार्रवाई कुतै निं होनी चाहिदी। अज्ज बी मते सारे सवाल न, तुस कुंदे कन्नै ओ? अस अज्ज बी स्टूडेंट्स कन्नै आं, उस मुद्दे कन्नै आं, पेपर लीक आह्ले मुद्दे कन्नै। दोशियें पर कड़ी कार्रवाई होए और जेह्ड़ी जिम्मेवारी तय होनी चाहिदी ऐ, ओह् उप्पर होनी चाहिदी ऐ, ओह्दे पर सरकार गी सोचना चाहिदा। बाकी साथियो, फ्लड, अज्ज परतियै हाड़ दा बुरा हाल। नैशनल हाईवे अज्ज त्रीए दिन बी, चौथे दिन बी बंद रेहा। मती सारी जगह पर पस्सियां डिग्गा दियां न, तबाही होआ दी ऐ, नालें च पानी चढ़े दा, रोड रुढ़ी गे न, पुल जेह्ड़े ऐ हे बचे दे ओह् बी गे, क्योंकि पिछले साल आह्ले ते बनाए गै निं सरकार ने, पैसा बी सैंटर तों आया, ओह् उत्थै गै पेदे न सारे। होर जेह्ड़ा कुतै बचे दा ओह् बी रुढ़ी गेआ। हून उप्पर आह्ला गै थोह्ड़ी रैह्म करै ते पानी चन्हां दा बी घटा ते तवी दा बी थोह्ड़ा घटाइयै रक्खै, कि ज़्यादा नुकसान नेईं होऐ। खैर, चलो चलने आं अग्गें अपने गायकें कोल, अपने लेखकें कोल। तां अज्ज तुसें पैह्ला गीत सनाने आं, दुनिया इक शदाई खाना ते में बी इक शदाई। ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया। दुनिया इक शदाई खाना ते में बी इक शदाई। क्या चीज लिखी दी उ'नें और कंपोज कीते दा एआई कन्नै। सुनो तुस, बड़ा मजेदार गीत ऐ। दुनिया इक शदाई खाना, मैं भी इक शदाई। दुनिया इक शदाई खाना, मैं भी इक शदाई। सच्चियां गल्लां कौड़ियां लग्गन, एह् बी इक सच्चाई। रब दे सारे बंदे, ना कोई बड्डा कोई निक्का। भुक्खे दा ढिड्ड खालम खाली, रजड़े दा ऐ चिक्का। काया वस्त्र होए पराना, जाने बिच भलाई। दुनिया इक शदाई खाना, मैं भी इक शदाई। होए! झोली लाई मंगी लैओ, तां भी नेईं ओ थ्होना। अमरत पिए सदा नी इत्थे कुसै ने भी बौह्ना। जेह्का आया ओह् जाने दी देइयै औंदा साई। दुनिया इक शदाई खाना, मैं भी इक शदाई। चार दिनें दा इत्थै फेरा, ओ मेरा ए मेरा। साथे नेईं ओ जंदा उत्थै मेरा ना गै तेरा। जानी जान ऐ माह्नू तां बी मेर, मेर गै लाई। दुनिया इक शदाई खाना, मैं भी इक शदाई। ओए! अक्खियां मिटने शा पैह्ले मिटेआं उसदे ताईं। रोज गै चेता करेआं वाहेगुरु रामिया साईं। मन्नो जां फ्ही नेईं तुस मन्नो, अस आं भाई भाई। दुनिया इक शदाई खाना, मैं भी इक शदाई। ओह्दे बाद च दूआ तुसें सनाने आं, विनोद कुमार बराल होरें कंपोज कीते दा ऐ। अजीत जस्याल रियासी आह्ले, उ'नें गीत लिखे दा ऐ, धारां सुन्नियां ते ब्हारां बी सुन्नियां। बहुत अच्छा लिखदे न अजीत होर बी। धारां सुन्नियां ते ब्हारां बी सुन्नियां। एह् सुनो तुस गीत, बड़ा मजेदार गीत ऐ। धारां बी सुन्नियां ते ब्हारां बी सुन्नियां। धारां बी सुन्नियां ते ब्हारां बी सुन्नियां। रंग बिरंगियां अज्ज थाह्रां बी सुन्नियां। धारां बी सुन्नियां ते ब्हारां बी सुन्नियां। मन पत्याने लेई इ'नें थाह्रें आई ही। छल छल अत्थरुएं बरखा ऐ लाई दी। मन पत्याने लेई इ'नें थाह्रें आई ही। हर फुल्ल हसदा ते कली मुस्कांदी ही। किश आपूं सुनदी ते किश मिकी सनांदी ही। किश आपूं सुनदी ते किश मिकी सनांदी ही। किश आपूं सुनदी ते किश मिकी सनांदी ही। तारे ते फुल्लें आंगू साथ नभाया हा। तारे ते फुल्लें आंगू साथ नभाया हा। कच्ची कली गी भी इ'नें मोरा बनाया हा। कच्ची कली गी भी इ'नें मोरा बनाया हा। केह् आखी गलां ते केह् सनां में। केह् आखी गलां ते केह् भी सुन्नियां ते भारां भी सुन्नियां। तारां भी सुन्नियां ते भारां भी सुन्नियां। तारां भी सुन्नियां ते भारां भी सुन्नियां। किन्ने आखी गलाने ते केह् सनाना में। किन्ने आखी गलाने ते केह् सनां में। दुनियादारी गी अज्ज कि'यां नपटां में। दुनियादारी गी अज्ज कि'यां नपटां में। बाग बगीचे सब कलियां भी सुन्नियां। बाग बगीचे सब कलियां भी सुन्नियां। तारां भी सुन्नियां ते भारां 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 भी सुन्नियां। ओह्दे बाद च नीलम वर्मा होर, उ'नें इक डोगरी रचना लिखी दी दर्जी। और क्या चीज लिखी दी ऐ, बड़ी मजेदार कविता, गैहराई आह्ली ऐ। इसी तुस सुनो और कमेंट करियै इं'दा नांऽ लेइयै लिखेओ कि कनेही लग्गी तुसें गी। जी नमस्कार। पेश ऐ इक डोगरी रचना जिसदा सिरलेख ऐ दर्जी। में दर्जी आं, आहो में दर्जी आं। मारनी आं रिश्तें गी सींतर ते सनोई जन्नी आं तेरे तन कन्नै। मारनी आं रिश्तें गी सींतर ते सनोई जन्नी आं तेरे तन कन्नै। कदें लाई ओड़नी आं बल्लें गै त्रुट्टे दे बटन गी, कदें लाई ओड़नी आं बल्लें गै त्रुट्टे दे बटन गी, ते कदें करनी आं तरपाई। कदें लाई ओड़नी आं बल्लें गै त्रुट्टे दे बटन गी, ते कदें करनी आं तरपाई। तां जे दौनें दे मन इक होई जान, तां जे दौनें दे मन इक होई जान। लाई ओड़नी आं अक्सर रिश्तें गी हासें दा टाट, लाई ओड़नी आं अक्सर रिश्तें गी हासें दा टाट। बनाई लैन्नी आं इक गोल सरैह्ना, बनाई लैन्नी आं इक गोल सरैह्ना पराने दी करतन दे कपड़े नै। बनाई लैन्नी आं इक गोल सरैह्ना पराने कपड़ें दी करतन कन्नै। तां जे तूं सिर रक्खियै अराम करी सकें, तां जे तूं सिर रक्खियै अराम करी सकें। अक्सर तूं पुच्छना ऐ, की निं सुट्टी दिंदी इ'नें परानी करतनें गी? अक्सर तूं पुच्छना ऐ, की निं सुट्टी दिंदी इ'नें परानी करतनें गी? पर में कि'यां समझां तुगी, पर में कि'यां समझां तुगी, एह् करतन नेईं, मेरे किश पल न जेह्ड़े में कुसै गी दस्सना निं चांह्दी। पर में कि'यां समझां तुगी, एह् मेरे किश पल न जि'नेंगी में कुसै गी दस्सना निं चांह्दी। किश रंग बरंगे अधूरे सुखने न मेरे, किश रंग बरंगे अधूरे सुखने न मेरे, ते किश तेरी दित्ती दियां सगातां। किश रंग बरंगे अधूरे सुखने न मेरे, ते किश तेरी दित्ती दियां सगातां, जेह्ड़ियां अज्ज बी चुब्भी जंदियां न छुरी साहीं। किश तेरी दित्ती दियां सगातां, जेह्ड़ियां अज्ज बी चुब्भी जंदियां न छुरी साहीं। पर में एह् घाऽ कुसै गी दसदी नेईं, पर में एह् घाऽ कुसै गी दसदी नेईं, की जे में दर्जी आं, की जे में दर्जी आं। फ्ही जदूं तूं सेई जन्ना, तदूं में रफू करी लैन्नी। फ्ही जदूं तूं सेई जन्ना, तदूं में रफू करी लैन्नी मोह् दे धागे कन्नै ते सजाई लैन्नी इस रिश्ते गी। फिर में रफू करी लैन्नी मोह् दे धागे कन्नै ते सजाई लैन्नी इस रिश्ते गी जरीदार कपड़े कन्नै, जरीदार कपड़े कन्नै। में दर्जी आं, आहो में दर्जी आं, में दर्जी आं, आहो में दर्जी आं। केवल कुमार केवल होर बहुत अच्छे कवि साढ़े डुग्गर दे, और मजाहिया बी लिखदे न और गैहराइयां दियां चीजां बी लिखदे न। उं'दी इक कविता ऐ सौन म्हीने पर, पूरे सौन म्हीने दा वर्णन कीते दा उ'नें। केवल कुमार केवल होरें, सुनो तुस, बहुत मजेदार कविता ऐ बी। अज्ज में तुसेंगी निक्की जेही सौन म्हीने उप्पर कविता सुनाना कि सौन महीना आया ऐ, रज्जी बदल बर्हाया ऐ, चौनें पासें जलथल होआ, सब उस्सै दी माया ऐ, सब उस्सै दी माया ऐ। सौन महीना आया ऐ, रज्जी बदल बर्हाया ऐ, चौनें पासें जलथल होआ, सब उस्सै दी माया ऐ। पैह्ली दिक्खो, पैह्ली दिक्खो, गैह्ली दिक्खो, हर शै लभदी सैल्ली दिक्खो। बूह्टें आई भरपूर जुआनी, बूह्टें आई भरपूर जुआनी, डिड्डुएं रौला पाया ऐ, सौन महीना आया ऐ। कैसी एह् बरसांत सुहानी, रुआरें पारें पानी पानी। कैसी एह् बरसांत सुहानी, रुआरें पारें पानी पानी। बदल धरती मिलदे दिक्खी, अंबर बी मुस्काया ऐ, सौन महीना आया ऐ। कोठे चेही पे, कुल्ले ढेही पे, कोठे चेही पे, कुल्ले ढेही पे, खड्डें नालें हाड़ पेई गे। कोठे चेही पे, कुल्ले ढेही पे, खड्डें नालें हाड़ पेई गे। तवी चन्हां मारन ठाठां, तवी चन्हां मारन ठाठां, कैसा रंग जमाया ऐ, सौन महीना आया ऐ, रज्जी बदल बर्हाया ऐ। तिल्ली डब्बी सिल्ली होई गेई, चु'ल्ल बी सारी गिल्ली होई गेई। चु'ल्लियै दे बिच अग्ग निं बलदी, भुक्खै ने तड़पाया ऐ। सौन महीना आया ऐ, रज्जी बदल बर्हाया ऐ। चौनें पासें जल थल होआ, सब उस्सै दी माया। नमीं लाड़ी गेई प्यौकै, कक्ख निं लभदा यारो चौकै। नमीं लाड़ी गेई प्यौकै, कक्ख निं लभदा यारो चौकै। संञ घरोंदे गासै दिक्खां, चन्न निं नजरी आया ऐ। सौन महीना आया ऐ, रज्जी बदल बर्हाया ऐ। मच्छर बी हून फेरे पांदा, मच्छर बी हून फेरे पांदा, पूं पूं करदा, डंग बी लांदा। कोल घरै दै गंद निं पाएओ, सारें गी समझाया ऐ। सौन महीना आया ऐ, रज्जी बदल बर्हाया ऐ। चौनें पासें जल थल होआ, सब उस्सै दी माया ऐ, सब उस्सै दी माया ऐ। नेहा देवी हुंदा इक डोगरी गीत ऐ, बागें कोयल कूकदी। और उ'नें जित्थै खड़ोइयै गा दियां ते पिच्छों कोयलें दी अवाजां बी तुसेंगी सनोङन, पक्षियें दी अवाजां बी सनोआ दियां। बड़ा अच्छा गांदियां न एह्, और लिखे दा बी बड़ा अच्छा ऐ। बागें कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। बागें कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। साढ़े दिल दियां वो, साढ़े दिल रेहियां। साढ़े दिल दियां वो, साढ़े दिल रेहियां। बागें कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। चन्न चाननी तारे सारे मुस्कुराए, चन्न चाननी तारे सारे मुस्कुराए। रुत्त प्यार दी ते धुम्मां खूब पेइयां, बागें कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। ताने मारदे दोखी जीना माल होआ, ताने मारदे दोखी जीना माल होआ। तेरे बाझ चन्ना साढ़ा हाल होआ, तेरे बाझ चन्ना साढ़ा हाल होआ। बागें कोयल कूकी, कूकां दूर गेइयां। शंभू राम प्यासा बिश्नाह आह्ले, उ'नें इक गीत लिखे दा ऐ, मत्थे पर बिंदलू शैल लगदा। काका ओम प्रकाश धमालिया होरें इसी कंपोज कीते दा ऐ कन्नै। बहुत अच्छा गीत ऐ, सुनो तुस, बहुत मजेदार गीत ऐ एह् बी। मत्थे पर बिंदलू मता शैल लग्गा दा, बाहीं पर चूड़ा छन छन बज्जा दा। काली काली अक्खियें च काला काला कजरा, पंजेबें दा रौला ते सूहा घुट्ट घगरा। जिसलै ओह् चलदी ऐ बनी थैनी रानी, तारे ते प्हाड़े मोर मस्त उं'दा लब्भा दा। मत्थे पर बिंदलू बड़ा शैल लग्गा दा। बालें दी कटा जदूं काली छाई जंदी ऐ। दुनिया एह् दिक्खी दिक्खी र्हान होई जंदी ऐ। मुड़ी मुड़ी दिक्खन छलेपे दे लोभी इसी। उं'दा ते मत्था अज्ज ठन ठन बज्जा दा। मत्थे पर बिंदलू मता शैल लग्गा दा। पैरें दे बिच्छू ओह् चमकां मारदे न। नत्थलू बी कट्टने सज्जन पुकारदे न। बालियें बी पाया अज्ज मता करमोल ऐ। निक्का नेहा लाटू सोह्ना बालें च सज्जा दा। मत्थे पर बिंदलू बड़ा शैल लग्गा दा। अंगूठी चेची आंगली दे गल उन्न लाई दी। मती ऐ पसुआ दी काली गानी पाई दी। सूहे सूहे बुल्लें चा निकला दा हासा ऐ। धन धन करा दी प्यासे उस रब्बा दा। मत्थे पर बिंदलू बड़ा शैल लग्गा दा। बाहीं पर चूड़ा छन छन बज्जा दा। ओह्दे बाद सज्जनो, चलने आं अस अपने बेली सज्जनें कोल, टब्बर कोल, अपने साथियें कोल, जिनें सानू कमेंट्स कीते दे न, प्रोग्राम गी लाइक करदे न, शेयर करदे न। डाक्टर पवन बसोत्रा होर न, ओह् लिखा दे, "नंबर 1 साढ़ा चैनल ते नंबर 1 साढ़ा शो।" बिल्कुल जी। अनिल शर्मा होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" बालकृष्ण होर न, मनोज कुमार होर न, संजय कुमार होर न, लिखा दे, "500 एपिसोड पूरे होने दी मुबारखां, जय डुग्गर, जय डोगरी।" वेदपाल शर्मा होर बी 500 एपिसोड होने दियां बधाई देआ दे न, जेह्ड़ा तुं'दी सरकार तुं'दे मुद्दे आह्ला। बरिंदर कुमार मनसोत्रा होर लिखा दे न, "बड़ा अच्छा लगदा तुं'दा शो।" उं'दी बी असें गीत रचना इक सनाई ही, अग्गें बी सनागे। बीएसएफ तो रिटायर्ड डिप्टी कमांडेंट ने। ओह्दे बाद च डोगरा सॉन्ग प्रोडक्शन आह्ले लिखा दे, "बहुत अच्छी रचना हा।" बाकी सारे दियां। गुलशन भारद्वाज, बीएसएफ रिटायर्ड अधिकारी न, एह् लिखा दे, "500 एपिसोड डोगरी ओह्कड़ा प्रोग्राम दा पूरा होने दी बधाई।" और रचना सारें दियां बड़ियां रक्खियां, जिन्ने बी लखारी बहुत अच्छा लिखदे न और मजा आई जंदा प्रोग्राम दिक्खने दा। ओह्दे बाद च नार्दर्न टाइम्स अशोक रैना होर लिखा दे न, "बहुत ही खूबसूरत शो है तुं'दा।" बहुत बहुत धन्नवाद जी अशोक जी। ओह्दे बाद च रामपाल शर्मा गलक आह्ले रामकोट तों लिखा दे न कि अजय माथुर होर कमाल दे न, सिट्ठनियां बड़ियां अच्छियां, बहुत अच्छी सिट्ठनियां हियां जेह्ड़ियां कल अजय माथुर होरें सनाई दियां। और गुलशन भारद्वाज होर बी लिखा दे न कि सिट्ठनियां बहुत बधिया, और मते चिरा बाद सुनने गी लब्भियां। हरदयाल सिंह होर लिखा दे न कि काका दमालिया हुंदा कमाल जेह्ड़ा ऐ ओह् जारी ऐ। ओपी शर्मा, विजय, बाकी जिन्ने बी गायक न, सिंगर न, बहुत जबरदस्त शो जेह्ड़ा उ'नें पेश करदे न, बहुत अच्छा लिखदे न। ओह्दे बाद स्वर्ण सिंह जसरोटिया होर लिखा दे न, "शो बड़ा अच्छा ऐ, टाइम थोह्ड़ा होर बधाओ।" कोशिश करगे महाराज एह्दे पर बी। अजीत कुमार होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" युद्धवीर सिंह जम्वाल होर लिखा दे, "नंबर 1 शो ऐ।" ओह्दे बाद च नीटू पहलवान लिखा दे न कि "हमारी सरकार जो दिल्ली में बैठी है, वो जाकर लोगों से पूछे, बुरा हाल है।" कि साढ़ी जेह्ड़ी सरकार ही, ओह् दिल्ली बैठी दी ही ते इत्थै लोकें दा हाड़ें कन्नै बुरा हाल हा, इत्थै बी इं'दा ध्यान लैना चाहिदा हा। ओह् जेह्ड़ा डिप्टी सीएम गे हे ते गड्डी दा अग्गै लैंडस्लाइड आह्ले मसले पर जवाब देआ दे न। कृपाल सिंह होर लिखा दे न, "सारे गै रोड जेह्ड़े अस्सर उस्सर अग्गै पिच्छै सब खड्डो खड्ड होई गे।" ओह्दे बाद च प्रीतम वर्मा होर लिखा दे न, "बढ़िया शो ऐ।" नारायण दत्त त्रिपाठी होर लिखा दे न, "बड़ी अच्छी न्यूज़ बी दिंदे ओ तुस कन्नै कन्नै।" सोमदत्त, रवि वर्मा, एस.के. शर्मा। एस.के. शर्मा आखा दे, "अस रामनगर दे रौह्ने आह्ले आं, हून फिलहाल बंगलौर च आं, उत्थूं थुआढ़ा शो दिक्खा दे आं, बड़ा अच्छा लगदा।" केवल कृष्ण होर न, एह् लिखा दे न, "नमें शैह्र दे बिच बी बड़ी बारिश होई ऐ।" नरेश कुमार शर्मा न, द्वारकानाथ होर न, द्वारकानाथ शर्मा, सरपंच बलवंत राज न, ओह् लिखा दे, "बहुत अच्छा लगदा थुआढ़ा शो।" राकेश गुप्ता होर न, संतोख सिंह न, रंजीत सिंह बाली न, ओह् बी लिखा दे न, "500 एपिसोड होने दी बधाई।" शशिपाल बड़ियाल होर लिखा दे न, "नंबर 1 शो ऐ।" विपिन बर्मन, सोनू शर्मा, रमेश कुमार न, सलारिया शो करनी आह्ले लिखा दे न कि अरनिये च बी बरखा भेजो, लाब इत्थै सुक्का दी ऐ। सानूं ते पता लग्गेआ अरनिये च हाड़ आई गेदा, उत्थै पुल रुढ़ी गे न ते तुस आखा दे बरखा दी कमी ऐ जी। वैशाली शर्मा न आहूजा, ओह् लिखा दियां, "बीएसएफ स्कूल आह्ले कोई आर्डर निं मनदे, असें इस बरखा च बी स्कूल जाने पवा दा ऐ।" एह् छोटे बच्चे ने मैसेज कीते दा ऐ कि एह् जेएंडके बोस दा आर्डर गै निं मनदे हैन, इन्नी बरखा लग्गी दी ऐ, अस तां बी स्कूल जा दे आं। आर्मी आह्ले बी निं मनदे ते केवी आह्ले बी निं मनदे। एह् ते जम्मू आह्ले प्राइवेट स्कूल निं मनदे कुड़िये, ते तूं अपनी गल्ल करा दी बीएसएफ दी। इत्थै प्राइवेट स्कूल लग्गे दे न, सिविल कपड़े च बच्चे बगैर वर्दी दे पढ़न जा दे न, टीचर सारे सद्दे दे न। उ'नें निं मनदे साढ़ी स्टेट गौरमेंट दा आर्डर, ते ओह् ते फिर बीएसएफ आह्ले सैंट्रल फोर्स दे न। प्रदीप कुमार होर लिखा दे न कि स्टूडेंटें दी आड़ दे बिच कुछ गुंडे शामिल न प्रदर्शन आह्ली जगह पर। बिल्कुल अस एग्री करने आं इस चीज गी, क्योंकि जिस स्हाबा दा वायलेंट अटैक उ'नें लगातार पुलिस पर बी कीता, जेह्ड़ा उं'दे कोल समान ऐ, जि'यां इक डंडे दा अग्गें किल्ल लाइयै चला दे न, ओह् स्टूडेंट निं हैन। जेह्ड़े नुकीले पत्थर लेइयै दस्सा दे न, "इसके साथ मारेंगे", ओह् स्टूडेंट निं हैन। "नेपाल बना देंगे, संसद उखाड़ देंगे", ओह् स्टूडेंट निं हैन। अस तुं'दी गल्ल कन्नै एग्री आं, लेकिन जेह्ड़े स्टूडेंट अपना मुद्दा लेइयै बैठे दे न, उ'नेंगी हाईजैक करने दियां कोशशां बड़ियां न, उस चीज गी बी तुस मन्नो। मुद्दा स्टूडेंटें दा, पेपर लीक दा, ओह्दे पर सरकार दी जवाबदेही होनी चाहिदी ऐ। अजीत कुमार होर न, आर कुमार होर न, आखा दे, "मंत्री इंतजार करदे न कदूं फ्लड आवै, रीटैंडर होन।" बिल्कुल स्हेई गल्ल आखा दे महाराज। सुधाकर शर्मा होर न, सुरेंद्र कुमार न, प्रीतम कुमार न, प्रीतम लाल होर न, विजय शर्मा न, ओह्दे बाद च रणजीत सिंह होर न, राजन चिब होर लिखा दे न, "बरसाती डड्डू बी बाह्र आई गे न।" बिल्कुल, औंदे न बरसाती च, पीले पीले टैं टैं करदे न। ओह्दे बाद च रमणीक संब्याल होर न, दर्शन कुमार न, ओह्दे बाद च कौर रुपिंदर होर लिखा दियां, "वाहिगुरु जी, वाहिगुरु।" सतवीर सिंह होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" सतवीर शर्मा होर बी हैन, दर्शन कुमार होर न, कुमार अजय होर न, ओह् लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" बलवंत जसरोटिया होर आखा दे, "काका दमालिया जी, इक अटल सेतु पर बी गीत बनाइयै भेजो।" राजेश मन्हास होर न, ओह् लिखा दे, "प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा, I love you, love you too जी।" राजेंद्र शर्मा होर लिखा दे न कि जिंदे नालें पर कब्जे होए दे न, हून भुगतने ते पौना गै। बिल्कुल पानी अपनी जगह निं छड्डदा। जित्थै जित्थै इंक्रोचमेंटां होई दियां न, जित्थै नाले बिल्कुल खत्म होइयै नालियां बनी दियां, जिसलै पानी आंदा परतियै नाला बनी जंदा, फिर सब किश रुढ़ी जंदा ओह्दे च। ओह्दे बाद छोटू पिंड आह्ला सुभाष चंद्र होर न, एह् लिखा दे, "500 एपिसोड होने दी बधाई।" ज्योति शर्मा न, राजेंद्र न, एह् बी लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" आशब ज्योति होर न, एह् लिखा दे न कि तवी च पानी घट्ट ऐ क्योंकि उधमपुर च बरखा घट्ट होआ दी ऐ। संजय मल्होत्रा होर न, लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" बिलियन स्टार्स, ओम प्रकाश शर्मा, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" ओम प्रकाश काका दमालिया हुंदा मैसेज आए दा कि शंभू राम प्यासा होरें फोन करियै सानूं हौसला बधाया कि तुस बड़ा अच्छा कम्म करा दे ओ। बिल्कुल, इक दूए दा करना चाहिदा, इत्थै बी कमैंट करी ओड़ना चाहिदा, हौसला बधदा सारे लखारियें दा। विजय पंडित होर न, सरपंच नरेंद्र सिंह होर न, रेणु शर्मा न, अशोक राज शर्मा न, राकेश शर्मा न, जमीर अहमद न, राम कुमार शर्मा न, अशोक सिंह होर न, रवि कुमार न, बबीता शर्मा, सोना देवी राजपूत, ओह्दे बाद पवन कुमार न, विनोद दीक्षित न, राजेश कुमार न, केडी सिंह जम्वाल दिग्गू भैया, महेंद्र टिचका, मनजीत सिंह, विजय कुमार, गौतम शर्मा, स्वर्ण सिंह जसरोटिया होर लिखा दे, "चांदी दियां झांजरां" गीत बड़ा अच्छा लग्गेआ। एह् गीत जेह्ड़ा विजय होरें लिखे दा कठुए आह्ले। और काका दमाली होरें कंपोज कीते दा, बाकी सब लिखा दे। जय डुग्गर, जय डोगरी। प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, रचना सारें दियां बहुत बधिया हियां। साहिल साहिल होर ने, शेर सिंह ने, प्रिया जसरोटिया लिखा दियां राधे राधे, सपना देवी होर लिखा दियां जय डुग्गर, जय डोगरी, विजय कुमार, हरजीत ओबराय होर ने, अजय बसोत्रा अज्जू होर ने, एह् लिखा दे न, अजय माथुर होर बी कमाल दे न, अपने डुग्गर दी भाशा दी फारन बिच बैठियै बी उसी जींदा रक्खे दा, डोगरी दा प्रचार करा दे, बिल्कुल जी। पवन कुमार ने, कुलदीप सिंह होर ने, जरनैल ठाकुर ने, शकुंतला शर्मा न, ओह् बी लिखा दियां न, 500 एपिसोड होने दी बधाई, तुं'दा बी मता धन्नवाद जी। अशोक कुमार शर्मा होर बी लिखा दे, 500 एपिसोड, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, ओह्दी तुसें बधाई होए, धन्नवाद जी। संजय शर्मा, गुरदास राधे, अयोध्या नाथ, हरबंस लाल शर्मा लिखा दे न, बधिया शो ऐ और 500 एपिसोड होने दी बधाई। प्रभ दयाल होर ने, बेली राम होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। ते साथियो, प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी करने, ज्यादा कोला ज्यादा शेयर करना, प्रोग्राम गी सारे डोगरें तक्कर पजाना। और कल छुट्टी ऐ, फ्ही मिलगे परसों तुसें गी इक नमें एपिसोड च। जय डुग्गर।